इंसान के सुठो या मठो उन जूं आदतूं ज़ाहिर कंदियूं आहिनि। जंहिंजे अंदरि जहिड़ी आदत हूंदी उन आदत मुताबिक़ उहो माण्हू सुञातो वेंदो आहे। जंहिंमें सुठियूं आदतूं हूंदियूं उनखे सुठो सॼो वेंदो आहे। जंहिंजे अंदरि बुरियूं आदतूं हूंदियूं उनखे बुरो सॼो वेंदो आहे। असां वटि सिंधी में चवंदा आहिनि त हिरे जी हेर टंग भॻे न लहे। जंहिंमें जेका शइ जी जंहिं शइ जी हेर पइजी वञे, जंहिं शइ जी आदत पइजी वञे त उहा शइ निकिरंदी न आहे। सम्झो था। इन जे करे बुज़ुर्गनि फरमायो त इंसान जे अंदरि आदतूं उन जे उज़वे वांगुरु बणिजी वेंदियूं आहिनि, जिस्म में ईअं सुरायत करे वेंदियूं आहिनि। इन जे करे पंहिंजूं आदतूं सुठियूं बणायो, सुठनि कमनि में पंहिंजो वक़्तु गुज़ारियो, पंहिंजो पाण खे भलो बणायो, अहिड़ियूं आदतूं अपनायो जेके भलियूं हुजनि। छो त आदतूं मरण ताईं बि ख़तमु न आहिनि थींदियूं। मौत अची वेंदो तॾहिं बि आदत ख़तमु न थींदी आहे। जेको माण्हू बुरी आदत में मुब्तला थी वियो उहो उन मां निकिरी न सघंदो। जंहिंजे अंदरि सुठी आदत पइजी वई उनखे मौत बि उहा सुठी आदत छॾाए न सघंदो। हिकिड़ो माण्हू शराबी आहे, शराब जी आदत पइजी वञे, नसीहत कयोसि, क़ुर ॿुधायोसि, उनखे सम्झायोसि, पर उहा आदत छॾे कोन सघंदो। हिकिड़े माण्हू में गारियुनि जी आदत आहे, हिकिड़े माण्हू खे कावड़ जी आदत आहे, हिकिड़े माण्हू खे सखावत जी आदत आहे। इहे आदतूं आहिनि। तव्हां बुरे माण्हू खे नसीहतूं करे बि उहा बुरी आदत नथा छॾाए सघो जेसीं उहो पाण न चाहे। ऐं चङो माण्हू उन ते तव्हां ज़बरदस्ती करे बि चङी आदत नथा कढी सघो। इन जे करे बुरी आदत अपनाइण इंसान खे तबाही ऐं बर्बादी ॾे वठी वेंदी आहे। बुरियुनि आदतुनि जा नतीजा बुरा निकिरंदा आहिनि। अलाह जो क़ुर में फरमाए इन्नल्लाह ला युग़य्यिरु मा बिक़ौमिन हत्ता युग़य्यिरु मा बिअन्फुसिहिम। बेशक अल्लाह के क़ौम जी बहितर हालत खे नथो बदिलाए जेसि ताणी उहे पाण नाफ़रमानी करे पंहिंजी हालत खे न बदिलाए छॾनि। उहे पाण पंहिंजी हालत तब्दील था करे छॾनि। अल्लाह कोन चाहींदो आहे हिननि माण्हू इहो बुरो कया। उहो पाण बुरियूं आदतुनि में मुब्तला थी बुरा बणिजी ऐं पंहिंजो पाण खे अज़ाब में मुब्तला कंदा आहिनि। इन जे करे सुठनि अख़लाक़नि वारा, सुहिणियुनि आदतुनि वारा बणिजो। मदीने वारो साईं तो फरमाए मा मिन शैइन अस्कल फी मीज़ानिल मुमिन यौमल क़ियामत मिन हुस्निल खुल्क़। क़यामत जे ॾिहाड़े मीज़ान में जॾहिं ॿारनि जा अमल तोरिया वेंदा उन्हनि जे अमलनि में सुहिणनि अख़लाक़नि खां वधीक, भलियुनि आदतुनि खां वधीक ॿी का शइ ॻरी हूंदी ई कोन। निमाज़ूं बि तुरंदियूं, रोज़ा बि तुरंदा, अमल बि तुरंदा, तव्हांजा कलमा, तव्हांजा ज़िक्र, तव्हांजा एतिकाफ़, तव्हांजा रोज़ा सभई तुरंदा। पर साईं करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम दा फरमाइनि त उन्हनि सभिनी खे जॾहिं तोरियो वेंदो त तव्हांजा सुठा अख़लाक, तव्हांजूं सुठियूं आदतूं सभिनी अमलनि खां ॻरियूं बणिजी वेंदियूं। अकमलुल मुमिनीन ईमानन अहसनुहुम खुलुका। मोमिननि मां सभिनी खां वधीक कामिल ईमान वारो उहो आहे जेको सभिनी खां वधीक भलियुनि आदतुनि वारो आहे, भलनि अख़लाक़नि वारो आहे। इहो सभिनी खां वधीक भलो मुस्लमान आहे जेको भलियूं आदतूं थो अपनाए, सुठियूं आदतूं थो अपनाए। नबी साईं थो फरमाए इहो कामिल मोमिन आहे। असां चवंदा माण्हू तहज्जुद गुज़ार, इबादत गुज़ार नज़र अचे त पोइ इहा ईमान जी तकमील जी निशानी आहे। पर जानिब फरमाए थो, मदीने वारो साईं फरमाए थो त तव्हां पंहिंजे अख़लाक़नि खे सुहिणो बणायो, पंहिंजी आदतुनि खे भलो बणायो। अल्लाह ताला तव्हांजे ईमान खे बेमिसाल करे छॾींदो, मुकम्मल करे छॾींदो। ऐं महबूबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त अना ज़ईमुन बिबैत फी रब्दिल जन्नत लिमन तरकल मराअ व इन कान मुहिक्का। साईं दा फरमाइनि मां तव्हांखे जन्नत जे किनारे ते घर जी ज़मानत थो ॾियां। जन्नत में उन जे पासे ते, किनारे ते, बिल्कुलु पासे ते
तव्हां खे घर जी ज़मानत थो ॾियां पर हिकिड़े शर्त ते, कहिड़ो? तव्हां झेड़े कार न थींदो या झेड़े वारी बुरी आदत छॾे ॾींदो। तव्हां इहा बुरी आदत छॾियो, तव्हांजे ला जन्नत जे किनारे ते मां घर जी ज़मानत थो ॾियां। व बि बैतिन फी वस्तिहा, ऐं तव्हांखे ज़मानत थो ॾियां त अल्लाह तव्हांखे जन्नत जे विच में घर अता फरमाए। जन्नत जे विच में, सेंटर में मां तव्हांखे घर जी ज़मानत थो ॾियां। लिमन तरकल कज़िब, उन माण्हू खे जेको माण्हू कूड़ ॻाल्हाइण छॾे ॾे। शर्त नबी साईं मुक़ररु कयो, जे कूड़ ॻाल्हाइण छॾे, इनकान माज़िहा, भली खणी मज़ाक में छो न हुजे, मज़ाक में बि कूड़ न ॻाल्हायो। इहा बुरी आदत छॾे ॾियो, गंदी आदत छॾे ॾियो। मदीने वारो साईं थो फरमाए, मां मोहम्मद करीम जन्नत जे विच में तव्हांजे लाइ घर जी ज़मानत थो ॾियां। ऐं व बि बैतिन फी अअलाहा लिमन हसन खुल्कहू, साईं ने फरमायो, ऐं मां मोहम्मद करीम तव्हांखे जन्नत जे सभ खां आला दर्जे में, सभ खां अरफा दर्जे में भले घर जी ज़मानत थो ॾियां। शर्त इहो आहे जो तव्हां पंहिंजूं आदतूं भलियूं बणायो, पंहिंजूं आदतूं सुठियूं बणायो, पंहिंजा अखलाक सुठा बणायो, त मां मोहम्मद करीम जन्नत जे सभ खां आला दर्जे में तव्हांजे लाइ घर जी ज़मानत थो ॾियां। अब मदीने वारो साईं ज़मानत खणी अल्लाह क़बूल कंदो कि न कोन कंदो? ॿुधायो। सुभान अल्लाह। ऐं साईं फरमा, इन मिन अहब्बिकुम इलैया व अक़रबिकुम मिन्नी मजलिसन यौमल क़ियामत अहासनिकुम अखलाका, तव्हां मां क़यामत जे ॾिहाड़े मुंहिंजे सभ खां वधीक वेझो उहे हूंदा, मूंखे सभ खां वधीक प्यारा उहे हूंदा, मूंखे सभिनी खां वधीक वणंदड़ उहे हूंदा जंहिंजूं आदतूं भलियूं हूंदियूं, जंहिंजा अखलाक सुठा हूंदा, उहे मुंहिंजे वेझो हूंदा, मुंहिंजे क़रीब हूंदा, मुंहिंजे क़रीब हूंदा, मुंहिंजा पसंदीदा हूंदा। हाणे तव्हां पाण इंसाफ़ कयो, हदीस बस दंग थी वई न। मदीने वारे साईं जो महबूब थियणो आहे कि न आहे थियो? असां त चऊं था त महबूब असांजो महबूब आहे, मदीने वारो साईं असांजो हबीब आहे, असांजो प्यारो आहे, पर उहो ख़ुशि नसीब केॾो न भलो आहे जंहिंखे नबी ख़ुदि फरमाए त इहो मातली वारो मुंहिंजो महबूब आहे, इहो जेको गफ़ारी मस्जिद में वेठो आहे, इहो सुठियुनि आदतुनि वारो आहे, इहो मुंहिंजो महबूब आहे। ख़्याल सम्झ में आई अलाए कोन आई? सुभान अल्लाह। साईं जन फरमायो त तव्हां जॾहिं सुठी आदत अपनायो त उन ते हमेशगी इख्तियार कयो, उनखे अध में छॾे न ॾियो। 2-3 ॾींहं माण्हू कमु करे, नसीहत ॿुधी, तकरीर ॿुधी, हा रमज़ान जो महीनो आयो, उन जो असरु थियो, बरकतूं हासिल कयूंसीं, पोइ कुझु आदतूं अपनायूंसीं, कुझु ॻाल्हियुनि ते अमल कयोसीं, पोइ जॾहिं रमज़ान लहे या नसीहत जो असरु लहे या सोबत खां जुदा थियूं त उन ॻाल्हि खे छॾे ॾियूं, उन आदत खे ख़तम करे छॾियूं। नबी साईं फरमायो, ईअं न कयो। या अब्दुल्लाह, हे अल्लाह जा बानो, ला तकुन मिस्ल फुलानिन, तव्हां उन माण्हुनि वांगुरु न थियो। नबी तो फरमाए, उन माण्हुनि वांगुरु न थियो, कान यकूमुल लैल फतरक क़ियामल लैल, उन माण्हू राति जो तहज्जुद पढ़णु शुरू कयो ऐं वरी कुझु ॾींहंनि खां पोइ तहज्जुद पढ़णु छॾे ॾिनई। तव्हां उन्हनि जहिड़ा न थियो। तव्हां जेका आदत अपनाई आहे, भली आदत पंहिंजे अंदरि पैदा कई आहे, 1000 कम ऐं मजबूरियूं अचनि पर उहा भली आदत तव्हांखे छॾणी न आहे। सम्झो था? मजबूरी आहे, कूड़ ॻाल्हाइणो आहे, हिकिड़े माण्हू खे मजबूरी थी आहे, जान छॾायां रुॻी, कूड़ थो ॻाल्हाए, कूड़ ॻाल्हाए जान छॾायां, मजबूरी आहे, ज़बरदस्ती ॻाल्हाइणो आहे, पर चओ त मां कूड़ न ॻाल्हाईंदुसि, भली सिर ते तकलीफ़ अचे, नबी जेको सेखारियो आहे बुरी आदत ॾे वञिणो ई न आहे। मजबूरी आहे, बदिलो वठणो आहे, पर तव्हांजी आदत माफ़ी ॾियण वारी हुजे, तव्हांजी आदत साईं मुंहिंजा माण्हुनि खे बख़्श करण वारी हुजे, माण्हुनि सां भलाई करण वारी हुजे। 1000 मजबूरियूं अचनि, इहा आदत तव्हां मां छुटे न। अल्लाह जो नबी तो फरमाए, मूंसां गॾु मुंहिंजे दर्जे में बिहारिया वेंदो। मुंहिंजा दोस्तो, जेकॾहिं तव्हां इज़तूं हासिल करणु चाहियो था, कामयाब थियणु चाहियो था, दुनिया आख़िरत जूं नेमतूं हासिल करणु चाहियो था, त बुरियुनि आदतुनि खे ख़तमु करे छॾियो। कूड़ ॻाल्हाइणु,
चोरी करण, जुआ खेॾण, कंहिं ठठोल करण, कंहिंजी ऐबजोई करण, कंहिंजे मथां तोहमत हणण, कंहिंजी गिला करण, गीबत करण, कंहिंखे तानो ॾियण, कंहिंखे मेहणा ॾियण या चुगलखोरी करण। हाणे इहो चुगलखोरी अहिड़ो अमल आहे, नबी साईं फरमायो जन्नत जा दरवाज़ा खुलंदा 500 सालनि जे पंध ते उनजी खुशबू ईंदी, पर जॾहिं चुगलखोर ईंदो जन्नत कोन वेंदो, पर जन्नत जी खुशबू ई बि उनखे नसीब कोन थींदी। हाणे इहा हिकिड़ी बुरी आदत नंढड़ी चुगली जी माण्हू खे जन्नत जी खुशबू ई खां महरूम करे छॾे। मुंहिंजा मिठा अमलनि सालिहनि जी आदत बणायो त अल्लाह राज़ी रहे, अल्लाह जो हबीब शाह राज़ी रहे।